सर्वमङ्गलसम्भूति स्थानवेङ्कटभूधरे नित्यक्लुप्तनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्। आश्रितार्धितकल्पाय कौस्तुभालङ्कृतोरसि ज्ञानशक्त्यादिपूर्णाय श्रीनिवासाय मङ्गलम्। नित्यनिर्धूतहेयाय दिव्यमङ्गलमूर्तये अञ्जनाचलभूषाय श्रीनिवासाय मङ्गलम्। वेदवेदान्तवेद्याय कारणाय महात्मने प्राप्त्याय प्राप्तकायस्य श्रीनिवासाय मङ्गलम्। सर्वलोकशरण्याय चिदच्चिद्वस्तुशेषिणे श्रीवत्साङ्कितवक्षाय श्रीनिवासाय मङ्गलम्। स्वीयघण्टांश वेदान्त देशिकानङ्गहेतवे शेतवे सर्वलोकानां श्रीनिवासाय मङ्गलम्। वाणीवल्लभ मुख्यार्चातोषिताय महात्मने विविधाश्चर्यचर्याय श्रीनिवासाय मङ्गलम्। दिव्यसूरिसमाक्रान्त निजवासादिकोटये निकृष्टोत्कृष्टतुल्याय श्रीनिवासाय मङ्गलम्। सर्वमङ्गलसम्भूति स्थानवेङ्कटभूधरे नित्यक्लुप्तनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्। आश्रितार्धितकल्पाय कौस्तुभालङ्कृतोरसि ज्ञानशक्त्यादिपूर्णाय श्रीनिवासाय मङ्गलम्। नित्यनिर्धूतहेयाय दिव्यमङ्गलमूर्तये अञ्जनाचलभूषाय श्रीनिवासाय मङ्गलम्। वेदवेदान्तवेद्याय कारणाय महात्मने प्राप्त्याय प्राप्तकायस्य श्रीनिवासाय मङ्गलम्। सर्वलोकशरण्याय चिदच्चिद्वस्तुशेषिणे श्रीवत्साङ्कितवक्षाय श्रीनिवासाय मङ्गलम्। स्वीयघण्टांश वेदान्त देशिकानङ्गहेतवे शेतवे सर्वलोकानां श्रीनिवासाय मङ्गलम्।
वेदवेदान्तविद्याय मुख्यार्चातोषिताय महात्मने विविधाश्चर्यचर्याय श्रीनिवासाय मङ्गलम्। दिव्यसूरिसमाक्रान्त निजवासादिकोटये निकृष्टोत्कृष्टतुल्याय श्रीनिवासाय मङ्गलम्। सर्वमङ्गलसम्भूति स्थानवेङ्कटभूधरे नित्यक्लुप्तनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्। आश्रितार्धितकल्पाय कौस्तुभालङ्कृतोरसि ज्ञानशक्त्यादिपूर्णाय श्रीनिवासाय मङ्गलम्। नित्यनिर्धूतहेयाय दिव्यमङ्गलमूर्तये अञ्जनाचलभूषाय श्रीनिवासाय मङ्गलम्। वेदवेदान्तविद्याय कारणाय महात्मने प्राप्त्याय प्राप्तकायस्य श्रीनिवासाय मङ्गलम्। सर्वलोकशरण्याय चिदच्चिद्वस्तुशेषिणे श्रीवत्साङ्कितवक्षाय श्रीनिवासाय मङ्गलम्। स्वीयघण्टांश वेदान्त देशिकानङ्गहेतवे शेतवे सर्वलोकानां श्रीनिवासाय मङ्गलम्। वाणीवल्लभ मुख्यार्चातोषिताय महात्मने विविधाश्चर्यचर्याय श्रीनिवासाय मङ्गलम्। दिव्यसूरिसमाक्रान्त निजवासादिकोटये निकृष्टोत्कृष्टतुल्याय श्रीनिवासाय मङ्गलम्। सर्वमङ्गलसम्भूति स्थानवेङ्कटभूधरे नित्यक्लुप्तनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्। आश्रितार्धितकल्पाय कौस्तुभालङ्कृतोरसि ज्ञानशक्त्यादिपूर्णाय श्रीनिवासाय मङ्गलम्। नित्यनिर्धूतहेयाय दिव्यमङ्गलमूर्तये अञ्जनाचलभूषाय श्रीनिवासाय मङ्गलम्। वेदवेदान्तविद्याय कारणाय महात्मने प्राप्त्याय प्राप्त
प्राप्तकायस्य श्रीनिवासाय मङ्गलम् सर्वलोकशरण्याय चिदच्चिद्वस्तुशेषिणे श्रीवत्साङ्कितवक्षाय श्रीनिवासाय मङ्गलम् स्वीयघण्टांश वेदान्त देशिकानङ्गहेतवे शेतवे सर्वलोकानां श्रीनिवासाय मङ्गलम् वाणीवल्लभ मुख्यार्चातोषिताय महात्मने विविधाश्चर्यचर्याय श्रीनिवासाय मङ्गलम् दिव्यसूरिसमाक्रान्त निजवासादिकोटये निकृष्टोत्कृष्टतुल्याय श्रीनिवासाय मङ्गलम् सर्वमङ्गलसम्भूति स्थानवेङ्कटभूधरे नित्यक्लुप्तनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् आश्रितार्धितकल्पाय कौस्तुभालङ्कृतोरसे ज्ञानशक्त्यादिपूर्णाय श्रीनिवासाय मङ्गलम् नित्यनिर्धूतहेयाय दिव्यमङ्गलमूर्तये अञ्जनाचलभूषाय श्रीनिवासाय मङ्गलम् वेदवेदान्तवेद्याय कारणाय महात्मने प्राप्त्याय प्राप्तकायस्य श्रीनिवासाय मङ्गलम् सर्वलोकशरण्याय चिदच्चिद्वस्तुशेषिणे श्रीवत्साङ्कितवक्षाय श्रीनिवासाय मङ्गलम् स्वीयघण्टांश वेदान्त देशिकानङ्गहेतवे शेतवे सर्वलोकानां श्रीनिवासाय मङ्गलम् वाणीवल्लभ मुख्यार्चातोषिताय महात्मने विविधाश्चर्यचर्याय श्रीनिवासाय मङ्गलम् दिव्यसूरिसमाक्रान्त निजवासादिकोटये निकृष्टोत्कृष्टतुल्याय श्रीनिवासाय मङ्गलम् सर्वमङ्गलसम्भूति स्थानवेङ्कटभूधरे नित्यक्लुप्तनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्
आश्रितार्धितकल्पाय कौस्तुभालङ्कृतोरसि ज्ञानशक्त्यादिपूर्णाय श्रीनिवासाय मङ्गलम् नित्यनिर्धूतहेयाय दिव्यमङ्गलमूर्तये अञ्जनाचलभूषाय श्रीनिवासाय मङ्गलम् वेदवेदान्तवेद्याय कारणाय महात्मने प्राप्त्याय प्राप्तकायस्य श्रीनिवासाय मङ्गलम् सर्वलोकशरण्याय चिदच्चिद्वस्तुशेषिणे श्रीवत्साङ्कितवक्षाय श्रीनिवासाय मङ्गलम् स्वीयघण्टांश वेदान्त देशिकानङ्गहेतवे शेतवे सर्वलोकानां श्रीनिवासाय मङ्गलम् वाणीवल्लभ मुख्यार्चातोषिताय महात्मने विविधाश्चर्यचर्याय श्रीनिवासाय मङ्गलम् दिव्यसूरिसमाक्रान्त निजवासादिकोटये निकृष्टोत्कृष्टतुल्याय श्रीनिवासाय मङ्गलम्